जो लड़का अपनी छत्तीसगढ़ी महतारी से इतना प्यार करता है, तो सोचिए वो अपनी अर्धांगिनी से कितना प्यार करे। कोरे पन्नों सी है दास्तां हमारी, प्यार के रंगों से हमको रंग दीजिए। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो जोहार छत्तीसगढ़ 2 छत्तीसगढ़ी फिल्म, जो कि संगवारी हो छत्तीसगढ़ के सुपरहिट डुपर हिट छत्तीसगढ़ी फिल्म के दूसरा पार्ट अवइया हवय, जेकर नाम है जोहार छत्तीसगढ़ 2। संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, फिल्म के बारे में पूरा जानकारी देबो आप मन ला। अउ चैनल में नया हो त आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में आते जाथे। बात करथन संगवारी हो जोहार छत्तीसगढ़ 2 के बारे में, जेला के बनात हवय संगवारी हो देवेंद्र जांगड़े अउ राज साहू। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, जोहार छत्तीसगढ़ जो पहला पार्ट आय रिहिस हवय 2020 में संगवारी हो, बहुत ही जबरदस्त मूवी रिहिस हवय, बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, जो कि सुपर डुपर हिट हो गे रिहिस हवय, 50 दिन से भी ज्यादा थिएटर मन में चले रिहिस हवय। संगवारी हो, फाइनली 1 नवंबर के जो छत्तीसगढ़ की स्थापना दिवस हवय, ते दिन एकर पोस्टर लॉन्च कर दिए गे हवय जोहार छत्तीसगढ़ के 2 के पोस्टर ला, जो कि संगवारी हो आप मन यूट्यूब चैनल में देख सकत हो, जोहार छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल हो, ओमा जोहार छत्तीसगढ़ मूवी ला रिलीज कर दिए गे हवय यूट्यूब में। अगर आप मन वो मूवी ला देखना चाहत हव तो जाके आप मन देख सकत हव फिल्म ला। फिल्म के शुरुआती पोस्टर में संगवारी हो पोस्टर ला लॉन्च कर दिए गे हवय जोहार छत्तीसगढ़ 2 के। संगवारी हो, फिल्म कब तक आही एकर त अभी कोई अनाउंसमेंट नहीं होय संगवारी हो। फिल्म में कलाकार कौन कौन हवय, सब चीज के भी कोई डिटेल प्राप्त नहीं होय, काबर कि संगवारी हो सिर्फ अभी पोस्टर लॉन्च करे गे हवय, जेमा कि सिर्फ राज साहू अउ देवेंद्र जांगड़े जी दिखत हवय। अउ बैकग्राउंड में संगवारी हो रायपुर के जो घड़ी चौक हवय, वो सब चीज दिखत हवय। आप मन पोस्टर ला शुरू में भी देख चुके हो, बहुत ही जबरदस्त पोस्टर लगत हवय संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हव, पहला जो पार्ट रिहिस हवय, बहुत ही जबरदस्त कहानी लेके आय रिहिस हवय देवेंद्र जांगड़े अउ राज साहू जी ह। त संगवारी हो, ओकर दूसरा पार्ट आत हवय, जेकर इंतजार संगवारी हो मैं बेसब्री से करत हवं, जब भी एकर पोस्टर लॉन्च होय तब से, काबर कि संगवारी हो, एकर पहला पार्ट ला अगर आप मन देखिहा त आप मन ला खुद बहुत ही अच्छा गर्व महसूस होही छत्तीसगढ़ वासी हन कहिके, काबर कि संगवारी हो, फिल्म के कहानी बहुत ही जबरदस्त बनाए गे हवय छत्तीसगढ़िया मन बर। त आप मन तो देखेच होहा, वो देखे हो त आप मन ला कइसे लगे हवय, तेला कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट करके जरूर बताओ। नहीं देखे हो त आप मन जाके यूट्यूब में देख सकत हव, जोहार छत्तीसगढ़ी फिल्म ला यूट्यूब में डल चुके हवय। संगवारी हो, फिल्म जब भी आही तब भी आप मन ला अपडेट हमन के चैनल में मिल जाही, त चैनल से जुड़े रहिहा। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो कि जोहार छत्तीसगढ़ पहला जो पार्ट बने रिहिस हे, ते अच्छा खासा बजट के साथ में बने रिहिस हे संगवारी हो। अब दूसरा पार्ट जो आत हवय, ओकर से भी ज्यादा बजट लगा के बनाए जाही राज साहू अउ देवेंद्र जांगड़े द्वारा। काबर कि संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जोहार छत्तीसगढ़ एक हाई बजट वाला फिल्म होने वाला है संगवारी हो, हाई कलेक्शन भी करने वाला है। काबर कि संगवारी हो, एकर दूसरा पार्ट के दर्शक मन बेसब्री से इंतजार करत। काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में आतेच रहथे। फिल्म में एक्ट्रेस कौन कौन हे, एकर त अभी कोई अनाउंसमेंट नहीं होय संगवारी हो। फिल्म के एक्ट्रेस के बारे में बहुत जल्दी अनाउंसमेंट होने वाला है संगवारी हो। ओकर बारे में जब भी अनाउंसमेंट होही, आप मन ला हमन के चैनल में अपडेट मिल जाही। त संगवारी हो, असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। आप मन ला कौन कौन सा नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता देवा। ओकर बारे में हमन संगवारी हो नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन के कमेंट ला पढ़ के वो फिल्म के बारे में जानकारी हमन के चैनल में जरूर देबो। त संगवारी हो, फेर मिलथन अगला वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में, अउ चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहा।